अरे चली गेल रे। तबे की करे, हम घर में रहियो। अरे तोरा घर में रहल नहीं कहै छियो, खाना ले ले, दोपहर के खैबे कोन चीज? ओ बाबू तोरा कते कहियो कि हमरा दोपहर के भूख नहीं लागे छै, और वैसे भी हमरा घरक खाना अच्छा नहीं लागे छै। रे बेटा, जब इंसान के भूख लागे छै ने तखनी वो ई नहीं देखे छै कि हमरा रोटी कच्चा छै कि पक्का छै, दाली में नमक छै कि नहीं छै, सब्जी में स्वाद छै कि नहीं छै। जब भूख इंसान के लागे छै ने तो तखनी छुच्छो रोटी ओकरा अच्छा लागे छै। बस बस करो बाबू, रोज रोज के तोरा ई रामायण सुनी के हम तंग आबि गेलो छियो। अरे बेटा, बाप के बोली तो रामायण लागबे करतो। अरे कमाई भाई तब न पता लागतो रे कि की होइ छै नहीं होइ छै। अले लेकिन हम फिर भी कहबो ई रोटी जे छै दोपहर में खा ली है, समझल ना? अले दादा ठीक हम जाइ छियो। हे भगवान, लागे छै हमरा कोनो परवरिश में ही कोनो कमी रहि गेल छै, जे हमरो बेटा के भूख और गरीबी की चीज छिके एकरा अभी तक पता नहीं लागलो छै। चल यार बाबू यार झूठे झंझट दे दै छै ई सब। तबे की? ए भैया, ए भैया, कुछ खायल दे भैया, बहुत दिन से भूखल छियै भैया। देखै भिखारी नौटंकी कमाबै नहि करै छै, मांगै छै खाय। भैया भूख लागल। कोरी फुलै छै कमाबै मे। सच्चे कमा के नहि खाव पारै छै। ए भैया दे भैया। फेर नौटंकी करे साफ। नहीं, एकरा सामान एनो छियै ढेरी भैया। देख ले छियै, एकरा एनो ढेरी। हाँ। जे सिग्नल के पारो में जे रहै छौ, ए नो, ए भैया कुछ दे दियो, खाली दू चार लोग से नहीं खेले छियै भैया, दे दियो। आ ओकरा मुंह के बाद जब सच्चे दे दै कहिया छियै, तऽ भैया। देखै छियै 5 स्टार होटल दे घुरै दे। छै। तबे ए देख रोटी सब्जी छै, लेकिन तोरा देबो ने। हाथ गोर बढ़िया रहते हुए भीख मांगे छै। नहीं। सब हम भिखारी के हालत जानै छियै। भैया हाथ गोर रहते तऽ भैया भीखे मांगतियै भैया। हमरा दुनिया में भैया कोई नहीं छै भैया, हाथ गोर भी ठीक ठाक नहीं छै भैया। फेंकी लेकिन तोरा देबो ने। काट भिखारी कहीं का। कौनी कौनी। नहीं देख रहा तो भैया ना कहीं ना कहीं गेलै। नमस्कार भैया, वीडियो में आगू बढ़े से पहले हमें एगो एहनो ऐप के बारे में बतबै छौ जकरा मदद से तो घर बैठले पैसा कमे पारे छौ। उ ऐप छिकै रमी वेल गेम। गेम तो सब खेलते रहे छौ, अगर गेम खेली के रुपया भी जाए तो कत्ते बेजोड़ बात हो जाए। तो वही लिए बताए छौ, गेम भी खेलो और रुपया भी कमबो। तो चलो उ रमी वेल ऐप के डाउनलोड करो, लिंक डिस्क्रिप्शन में छै। और डाउनलोड करला के बाद ओकरा बहुत आसान छै इंस्टॉलेशन करना। ओकरा जे छै इंस्टॉल करी के ओकरो बाद एकरा में मोबाइल नंबर डालीला, मोबाइल नंबर डालला के बाद एकरा लॉगिन करीला। आ लॉगिन करला के बाद सबसे पहले 3000 कॉइन ऐड करे पड़थुन। ऐड करे के लिए की करबो, फोन पे या पेटीएम कुछ चलैते हो, ओकरा मदद से तो 3000 कॉइन ऐड करी लेबो। ओकरो बाद तो सबसे पहला बेट लगेबो 100 रुपया। 100 रुपया लगेलिए हमें ड्रैगन वर्सेस टाइगर पर। ए देखो लगेलिए, हे देखो रिजल्ट आबि गेलै, हमें 2100 रुपया जीती गेलिए। बस यही ना खेलबो और रुपया कमेबो। और एकरा से पैसा निकालना बहुत आसान छै। जे भी यूपीआई चलबै छौ इंटरनेट बैंकिंग के सहारा से एकरा जे छै विड्रॉल करी लेबो। तऽ बस गेम खेलो और रुपया कमबो। लिंक डिस्क्रिप्शन में देले छै, ऐप डाउनलोड करो। हे भगवान, कौन कसूर कर लिया जे ऐसा हमरा दिलो सजा। भगवान भगवान। अंकल, अंकल की एलै अंकल? रे नुनू, 2-3 दिन से भूखल छियो नुनू, कुछ नहीं खेले छियो नुनू, लगे छै भूख से आब मरि जेबो हम नुनू। जा छियै घर में कुछ नहीं हेतै ने खाय ले, एकरा दे देबै। आबै छियै अंकल। हाँ, नुनू, यहाँ लऽ कऽ। घर में तऽ कुछ नहीं है, आखिर करिए तऽ करिए कोन चीज। अरे यार जल्दी चल ना, भूख लागलो छै। अरे पन्नी में किछ करे? अरे ये पन्नी में? हाँ? अरे बाबू कते समझेलिए कि हमरा तो नहीं दो खाना, ये रोटी सब्जी दे देले छै। हे। हमरा घरक खाना एको रत्ती अच्छा लागते नहीं छै। फेंकी ने देबै कहीं, होटल में खेबै की मछली चावल? सही है तो बेगिए दे छै। फेंकी दे, चलो खेबै मछली भात। रोटी सब्जी बुझो बेगी दिए। वाह भगवान, तो भिखारी खाना भेजी दिलहो, जा छी ओकरा खिला देबे। चल अंकल, हमे तोरा रोटी सब्जी उनले छियो, ला खा। खाना खा। कौन पानी लेके आऊं? ठीक छै, तो खा। घरक रोज कते खाना खेबै, धौ कर गए। धरा धरा। अरे रेस को छै। आबै छै। ले के आबै जल्दी। आ गिल छोड़ नहीं हो। ताकत की जा भीड़ से जब यार बाबू के हम बहुत दा समझेलिए, बहुत दा कि हमरा नहीं देलो करो ये सब झंझट, लेकिन मन थे नहीं छै, एकरा रोज यहाँ बेकल पड़ी जाइ छै। अब बुझा मछली भात के सामने में रोटी सब्जी चलते। देख कि सब फेंकी दही ने। हैं? चल धान। हे भगवान, कोई रोटी खाय लए तरसै छै, कोई रोटी बेगै छै। चलो जा छियै भिखारी के दे देबै खाय ले। चल चल यार, बहुत जोर भूख लागि गेल छै, होटल में खेबे पर गई। घरक खाना अच्छा नहीं लागे छै। बाबू झूठे होते मेहनत करे टिफिन में भरे। देख, चल ई होटल में खेबे। आइ जे छै ने वएह खानो खेबै। हाँ, मछली चावल मजा आबै छै। कते 250 के ने लेले रे? हाँ। रुको रुको अंकल, अंकल ई खाना नहि बेगो, हमरा दे दो। कहने? अंकल आखिर तो ई खाना बेगबे ने करबो, ई हमरा दे दो। कहने तो हमरा लाड साहब छियै की? अरे हमरो खाना हमें जे मर्जी करियो, तोरा ओस की मतलब छौ? चल निकल। अरे खाना बेगबे ने करबै, दे दे, बेचारा के भूख लागलो हेतै। अरे तो कोन चीज बोले छ? ये हमरा कमा खाल देले छै, एकरा खानो दे दी। बेगी देबै लेकिन एकरा देबै नै। अरे बेगला से की हेतौ, दे दे ने बेचारा खा लेतै। अच्छा अच्छा ठीक छौ, तू ही कहै छ त हम मौनी जाइ छियौ। हले पकड़, देखी ले तोरा ई खानो दे देलियो। अब तोहू की याद करमक हमरा कोन बड़का साहब खानो देलकै? एहनो खानो बापन जिंदगी में खैले नै हम कहियो। अंकल तोरा बहुत बहुत धन्यवाद। अच्छा चल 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 ठीक छौ, हट। नहीं यार बहुत भूख लागी गेलै पर के। अरे अपना भी कठोर रच के बने के। अरे तोरो दिमाग उमाग लागे जो काम छौ। होपा आ की लोड़? अरे हमरा बटवा कोच रे। बटवा तोरे जमा हेतौ की? अरे हमरा बटवा लागे छौ कनो गिर गेलो छौ, रुक आबै छौ हम खोजी के। अरे रे रुक रुक, अरे गिरलो पैसा मिलै है रे, जितना हम खोजे अरे उतना होटल में यार, खा बटवा लेबे। त- अच्छा तोरा जमा पैसा छौ ने? हमरा जमा पैसा कहाँ छै? अरे पैसो जमा नहीं है छै, मौ खा देतै? अरे चल ने देतै, एक आध नौ उधार पर खा लेबे, चल। यार विश्वास छौ ना, खाइल देन ते बंजन पैसा तोरो नै छौ हमरो छै। भैया एगो दिक्कत आबि गेलै, तोरे रोज आबै छौ ने हम खाइल ले। आइ हमरा जेबा से छै पैसा गिर गेलो छै भैया, लेकिन हमरा तैयो आइ खाइल दे दियो। ना ओना नहीं त पैसा सब खाने जा। कल दे दो भैया पैसा। ना ना ना। ओ भैया बहुत जोर भूख लागल छै ना पैसा साथ खाने जा। ओ भैया काल दे दो पैसा। ना ओना ना, रुपा साथ खाने त यहाँ से निकलो। बहुत जोर भूख लागि गेल छै यार। अरे कल दोस्त कोनो उपाय के हमरा खिलाफ है, एक तो कम करे के छै, फेर अपन जो भूखलो छियै। इरा सुन, चल ठेकेदार लग हमरा खाय ले हेतै ने त मम्मी अरे खा। ठेकेदार लग तो बात हम जेबै, पहिले उ छोड़बा के देले रे टिफिन हम खाना। चल ओकरा जिम्मा त अभी हेबे नहीं करते। चल दौड़ चल। दौड़ चल ओकरा जिम्मा से लेबै खाना। हां तो अरे छाव अरे छाव कम रे। अरे ही नाव नहीं छो। अरे मैं जल्दी बहुत चल, जोर चल, भूख। चल, नहीं, नहीं करना। और चल धास पर बहुत जोर भूख लागि छै, चल ना रे। याद को छोड़ा, याद को। ए नुनू। हाँ? तोरा जे रोटी सब्जी देलो रही, उ की करला? रोटी सब्जी अंकल, उ त हमरा ई भिखारी खिला देलकै। खिला दिला? हाँ। अरे खानो तो ले जा रहा रे, ई भिखारी कौन से ले? एकरा तो केने खिलना, तोन खेबा? कल तो की सोचे रहो? तोरो खानो हमे खानिए न मोगले रहिए, ई बेचारा के मैं ठा भूखल प्यासल देखलिए, वही समय तोरो खानो ले लेके एकरा खिलबे किए। अच्छा सुन ना, आज को खाना सब खिला दिला? हाँ अंकल, खाना सब खिला दे। तोरा के के खिलबै ले? खाना हमर न रहे। तो भूली रहल छो अंकल, तो खाना बेगैर हो। जब खाना बेगिए दिलो, आप खोजल कथी ले लो छो? एहने बात छै त हमरा दोसरी दिन से नहीं दियो रोटी, हमे कोनो न कोनो एक जुगाड़ लगा के खिला देबै रोटी। अरे एकरा सब बकवास की करे, चल अब घरे में खेबे। चलो। चला। अरे की लो रे? ए बाबू, घर में खा लेते कुछो। खाय ले की लो से? भूख बहुत जोर लागि छै, बड़का भूख। अरे घरों में तो खायल रहबे करे, अखनी रोटी सब्जी रहे, हम खाय खटलिए, जे जहाँ रहो माया खेल को। आ रोटी जे देले रहियो, उ की करला? बाबू, उ रोटी है। हाँ, उ देले रहियो, की करला? देखो, हम घर से रोटी ले जैते रहियो। हाँ। लेकिन हम उ रोटी नहीं खाई रहिए, हमरा घरक खानो एको रत्ती अच्छा नहीं लागे छै, जाके साथ हम होटल में खाई रहिए। तो उ रोटी की करला? उ रोटी के हम बेगी दे रहिए। एकरो मतलब जे इतना दिन से तोरा खाना रोटी पन्नी में बान्ही के जे दे रहियो, उ सब तो बेगी दे रहे? हाँ। वाह रे बेटा, तो बहुत अच्छा काम करले छै। अरे रोटी की है छै ओकरा से जाके पूछ, जेकरा एक वक्त का आज तक नसीब नहीं होय छै रोटी, सुबह खाय छै तो रात का सोचे छै कि हमें की खेबे, ओकरा से जाके पूछ कि रोटी कीमत की है छै। और रोटी तो बेगी दिला, दिन रात एक करी के तोरा पढ़ेलियो लिखेलियो, तोरा नौकरी लगवेलियो, यही दिन देखे के लिए कि आज घरक रोटी तो बेगी दे रोजे। तो नहीं जाने छै आई ओकरे उ नतीजा को जे भूखलो पेट सगर दौड़ी रहलो छै। रे नुनू, भगवान सब हिसाब किताब राखे छै, तंटा सोचला कि आय हमरा कहने दर बदर भटके पड़ले एक रोटी के लिए, रोटी तो बेगी दिल, लेकिन जहाँ रोज होटल में खाए रहे वहां भी तोरा खाना नहीं दिलको, ने जिमा में पैसा छो नहीं तो खाए कहाँ देतो। ई दुनिया में पैसा सब चीज छिकै नुनू, पैसा नहीं रहतो ने तो तोरा कोई कीमत नहीं छो। और आज तो रोटी बेगी दिल। बाबू तो खाली बक बक के करबो, कुछ खिलेबो करबो। निकली तो यहाँ से, अपना से कमाए खो तब तोरा रोटी के महत्व का पता चलतो। निकली तो हमरा यहाँ से, निकल यहाँ से। जब रहल घर द्वार नहीं मिलतो ने, जब दर बदर भटक में, जब एक एक निवाला के लिए तरसम है, तब तोरा एहसास होतो कि भूख और गरीबी की चीज होय छै। नमस्कार भैया, तो ई वीडियो एगो छोटा सा प्रयास कहना रहलहुँ, तो सब कमेंट में बतैयो। अगर ये वीडियो में हमरा सनी से कोनो गलती हो गेलो हेतौ तो उ भी बतैयो। और हाँ भैया, अगर वीडियो अच्छा लगी गेलो हेतौ तो वीडियो के लाइक और चैनल के सब्सक्राइब और छोटो सा प्यारा सा कोनो कमेंट कर दियो, ठीक ने? और ओकरो ज्यादा होता न तनिको शेयर कर दियो अपना दोस्त सब में दनदना के, ताकि पहुंच जेते इमोशनल वाला वीडियो। चलो ठीक छै, उम्मीद छै कि तोरा सबके ई वीडियो अच्छा लागलो हेतै, और अच्छा लागलो हेतौ तो जमा के शेयर कर दियो भैया, ठीक छै? हमरा सबके सपोर्ट करियो, ठीक छै? मिलै छियौ अगला वीडियो में, तब तक के लिए धन्यवाद। धन्यवाद।